पहला कलमा तैयब, पहला कलमा तैयब, तैयब माने पाक, तैयब माने पाक, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। मुहम्मदुर रसूलुल्लाह। दूसरा कलमा शहादत, दूसरा कलमा शहादत, शहादत माने गवाही, शहादत माने गवाही, अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहू ला शरीक लहू व अशहदु अन्ना वअशहदु अन्न मुहम्मदन मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अब्दुहु व रसूलुहु। तीसरा कलमा तमजीद, तीसरा कलमा तमजीद, तमजीद माने बुजुर्गी, तमजीद माने बुजुर्गी, सुब्हानल्लाहि सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा वला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वल्लाहु अकबर वल्लाहु अकबर वला हौला वला हौला वला कुव्वता वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। चौथा कलमा तौहीद, चौथा कलमा तौहीद, तौहीद माने अकेला, तौहीद माने अकेला, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहू ला शरीक लहू लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीतु वहुव वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुव अला कुल्ली वहुव अला कुल्ली शैइन क़दीर। शैइन क़दीर। पांचवा कलमा इस्तिग़फ़ार, पांचवा कलमा इस्तिग़फ़ार, इस्तिग़फ़ार माने तौबा करना, इस्तिग़फ़ार माने तौबा करना, अस्तग़फ़िरुल्लाह अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन मिन कुल्लि ज़ंबिन अज़नबतुहु अज़नबतुहु अमदन औ ख़तअन अमदन औ ख़तअन सिर्रन सिर्रन औ अलानियतन औ अलानियतन व अतूबु इलैहि वअतूबु इलैहि मिनज़्ज़म्बिल्लज़ी मिनज़्ज़म्बिल्लज़ी अअलमु अअलमु व मिनज़
الذنب الذي ومن الذنب الذي لا أعلم إنك أنت إنك أنت علام الغيوب علام الغيوب وستار العيوب وستار العيوب وغفار الذنوب وغفار الذنوب ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم إلا بالله العلي العظيم छठा कलमा रद्दे कुफ्र छठा कलमा रद्दे कुफ्र रद्दे कुफ्र माने कुफ्र मिटाना रद्दे कुफ्र माने कुफ्र मिटाना अल्लाहुम्मा इन्नी अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका अऊज़ु बिका मिन अन उश्रिका من أن أشرك बिका शैअन بك شيئا وأنا أعلم وأنا أعلم به به وأستغفرك وأستغفرك لما لا أعلم لما لا أعلم به به تبت عنه تبت عنه وتبرأت وتبرأت من الكفر من الكفر والشرك والشرك والكذب والكذب والغيبة والغيبة والبدعة والبدعة والنميمة والنميمة والفواحش والفواحش والبهتان والبهتان والمعاصي والمعاصي كلها كلها وأسلمت وأسلمت وأقول وأقول لا إله لا إله إلا الله إلا الله محمد رسول الله محمد